बताई रामोले निमन अभिनय केहू के बाद राम बनावे खातिर तारा के बोलावत नहीं तो ना यार माई मारे लगी तो जी नहीं कहले तो बुझ जाए वो राम ना बनी है ना वो आगे चल के आशा राम बनी है हाँ जी ना हाँ जी। देखिए तो बबुआ 1 मिनट में आ गई हाथ निकाल लिया बाबू राउर नाम का हो लड़का माइक में बोले के हम तो सुन ले और यो लोग सुन ली राउर नाम का हो अनमोल अनमोल बहुत सुंदर जेकर मोले ना लगे ओकर नाम हो अनमोल तो अनमोल बाबू पढ़ी ले हाँ कौना क्लास में स्कूल में अरे लंगड़ा स्कूल में क्लास होला अच्छा अच्छा कौना क्लास में 9th 9th बाबा क्या बहुत सुंदर बात बा नाम अनमोल क्लास भी बढ़िया बा 9th में बानी हाँ। यही उम्र में अच्छा ये बताई डेढ़ा भी नानू ना लजा भी नानू ना लजाला के मेरा रू हाँ मेरे लजाल मौत के कोनो को तरलाज ना ओए कहा था का कहता अनमोल बाबा के कहा नाम बा मेहरारू लजाले मरद से हाँ मर्दे लजाई मरद से तो मरद के कोनो को तरलाज ना होला होला खतरे में होला तरवा मरद है कि मेहरारू मरद जनाना है कि जनानी बोली बोली ना जनाना के को हम ए भाई देखिए हमारा अनमोल बाबू ना गोबड़ैले ना है लंगड़ा गोबड़ौलक एकर सवाले गलत बा जनाना है कि जनानी आ दोनों तो एके हो एक आ दुगो में से एगो बोलही के बा पढ़निहार लइका लोग बड़ा जला इ लोग बुझेला जनाना पुलिंग है जनानी स्त्रीलिंग है वो नहीं बड़ी कहे कि हम है मर्दाना हम ही मर्दाना जिया रामदाना तब अनमोल बाबा मर्द है नु पक्का एकदम देखे मातम भैया अनमोल बाबा कहते नहीं हम मर्द हैं हाय हमनी है कलाकार हमनी खाली कहले ना मानी ले सो ना हमनी के चेको करी ले सो हाँ एकदम ब्याजी हम टोक के बता दे हाथ ने करी अनमोल बाबा हरकल देखिनु देखी मर्द के केंगा चेक मर्द है तो मर्द के केंगा चेक कल जाला मर्द है तो तनी मर्द खानी खखारी आराम से मैं कोई खार खराब हो जाए घर खराब हो जाए अच्छा चली मर्द है तो एगो औरी काम करी पर ये कहो गो बाह झारी तनी मर्द खानी झारी बाबा वाह तो अक्षया खानी भोक्सिन मर्द तनी हाँ जी साफ यहाँ के गदर टू बनी अबे कहो गो गोड़ झारी गोड़े कहो गो सुखल भाई तनी हेने हो जाई हो अबे के अली दोनों हाथ झारी अबे के अली दोनों गोड़ झारी ना झराई हमारे करता की अरे चाबी मारा चाबी का मलाई मारो हे चैत में हाँ सर्दी जुकाम हो जाए तो तार नेटा पोटा चुए लगी तो तार नूनू पर दवाई कर रही है ए बेड सीट के गांठी बांध दिया हाँ वही में झारत तो है सोनू मामा अच्छा तनी तिलकवा में जाए दी ओकर बाद सोनू मामा के हम इज्जत में हाथ लगाओ तनी इज्जत में हाथ लगाओ जाए हाँ घबराई जाए चली बहुत बहुत पुरस्कार सोनू मामा दिले बनी तो अनमोल बाबा है नहीं अजय आई आई बहुत सुंदर अब देखी धनुष टूट गई आ सखी लो जुट गई झूठ गई अब सारा सखी लो सीता जी के लगे पहुंचल बा आ जाके कहलो कि सीते का का आई ये बाबा ए मेहरारू ही आई रउआ ला जाता नहीं हेंगा ओके सामने सामने ताकी यहाँ के हेंगा कोगरिया आता नहीं कोगरिया ही मत अनमोल बाबा रो मर्द है मर्द के बहुत कुल ही संकल्प होला होला और मर्द डेराए लगी अल्लाह जाए लगी तो काम कौन ना हाँ जी सखी धनुष टूट गई जानतरू धनुषिया के तुरले बा के
नहीं खुद जानो अब बाबा के संगवा तू जना नहीं रोले आई बाप वही में के समर का बेटुआ तूर देले अब सारा सखी लो सीता जी से कहता कि पहिराब सीता जी करबू हमर सब तू ही कर लेबू तो पंडित जी का खतियाल बड़े बेल तू के खाता पंडित जी बेल धुकल हाँ एक माई के बाबूजी से बिया भइल नु तो केदार बाबा कहले धुक दल बहु ने से धुकले आई सखी लोग कहता अरे पहिरा बसी ना देखिए अच्छा तो दोनों जना में जोड़े लागल बारी इनका पहिरावे पहिरावे भइल बा आ इहो के अनमोलो बाबा कम नहीं खी ना यहाँ के पेन्हे पेन्हे भइल बा टाइट रही राम जी खानी हमारा टाइट रही एकदम। जब सीता जी गाला में माला डाले हैं तो अनमोल बाबा एड़ी उठा ले अपन पीठ अलगा दे ठीक बा एड़ी उठा ले रहो ई कहा जी सोनू बाबा का पहनावे का नहीं नो नानी जी अच्छा देखी तो नानी जी सीता जी के वस्त्र भेजले बनी बड़ी ही सुंदर साड़ी आइल बा सीता जी खातिर शुभकामना बा नानी जी के प्रणाम बा ना सखी लोग कहता अरे पहिरा सीता जी अपना राम जी के माला पहिरा सीता जी अपना राम गाल में माला डाली पर नममा गाल में माला डाली पर नममा अजुए से भइल राम तोहर का जन्मा अजुए से भइल राम तोहर का जन्मा पहिराव सीता जी अपना राम जी के माला पहिराव सीता जी अपना राम जी के माला गीचे मुखिया जी नाम पूछ लीजिए चलिए हमरा जानकी जी माला लेके राम जी के लगे पहुंचल बड़ी बाकी भगवान के माला पहिरावत नहीं की काहे काहे जौना बेरा धनुष टूटल प्रभु श्री राम के उम्र रहे 15 बरस के हमरा जानकी जी के उम्र रहे 6 बरस के सीता जी बाड़ी छोट भगवान बानी बड़ आटते नइखी माता जानकी की प्रभु के गला में माला डाल ई देखल के लखन लाल देखले कि भैया बड़ बानी माता छोट बाड़ी तो लक्ष्मण जी सोचले कि अब भैया के झुकाए तो हम ही झुकाए तो लक्ष्मण जी कहनी का राम जी के गोड़ पर गिर गई आ दोनों गोड़वा छान लेनी आ कहनी कि बा भैया बा भैया बा हे राघव हे रघुनाथ जी रवा धनुष तोड़ के रघुकुल के मर्यादा राख ले छत्री के आन मान शान बढ़ा दहनी भैया रवा के सत सत बार प्रणाम। लक्ष्मण जी भगवान श्री राम के पैर पर गिर गए। हमारा हिंदू धर्म में नियम बा जब छोटा के गोड़ पर गिर जाला तब बड़ ओकरा के निहुर के उठावेला। अब भगवान राम निहुरत अनि अपना लक्ष्मण के उठावे खातिर तले सीता जी गाला में माला डाल दे हली लंगड़ा कमाई मार गोइल हो ये लंगड़ा के बाबूजी ब्याजी तब पगला गए हम ही पगलन बनी ते कढ़ौले हम घोटा देने माला पड़ल तो कोनो बढ़िया राग गाई विधवा विलाप करता बुझाता कर माई मुअल बड़ी अब के घर बाबूजी टूअड़ भइल बा शारदा मोड़ पकड़ा गो
अच्छा देखी बल्डीहा पंचायत के हमार आदर दुल्हो सरकार पैसा दे देनी सोनू मामा के नाम है। राम जी राम के अभिनय में बने हम रउआ के थोड़ी दुल्हा बनाओ ये हरकत तरह जे लो बाबा हमार तिलक मार दे ना राउर नइखे होती राम जी के विवाह होता रउआ अपना आप के अपन ए बेरा हेजी जब तक बानी त रउआ ई मत बुझब जे हम अनमोल हई रउआ बुझब जे हम अब राम हई थोड़ देर खाते आई अभिनय हो जाए ओकर बाद रउआ फिर अनमोल हो जाए। हाँ जी और मोल ना लगी हई दोनों हाथे धली अनमोल बाबू धरी दोनों हाथे दोनों हाथे कहनी अनु जो अभी इतना देर मान ले हम अनमोल ना रउआ अयोध्यापति ना ना देखिए अंतर नु बा रउआ के हम राम बनौले बने ना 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 ये अभिनय है। देखी अब हमार राम जी सीता जी के गला में माला डालो तेजी जितना लोग बैठल बा जब भगवान हमार जानकी जी के गला में माला डालो तो तनी हाथ उठा के हृदय में अपना अपना राम सीता के छवि बैठा के तनी सभे तनी जयकार बोली ना जी बोलिए सियावर रामचंद्र की उमापति महादेव की हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव बम बम शिवलारी चलो बाजार मारा के बहरी हम न जाए वो ये बड़े चिरैया बाबा पोखरवा पो चिरैया बाबा से इतना हरकत रहो कही तेगलवा बाबा भेटा जाए तो त्रिशूले पर बैठा दिए सामदेव बाबा के ना दुल्हा शोभत नहीं खी ओरिजिनल हो जाओ ना हाँ वो ओरिजिनल हो जाए वो जीजी नल्ली मंत्र पर ही पंडित जी अब पढ़ते वो पुरन की चेलिन ओम गौरी शंकर सीताराम दही चिवरा मीठा राम ओम बड़ाम प्रेम राम देव आई आलू दम परोरा दम भात दाल सलाद अरे बाप रे बड़ाम ब्रूम बड़ाम तू अरे लंगड़ा तो पंडित जी करना जाइए बुझाता हूँ चेला चेला अब बताइए है कौन मंत्र पढ़ता गौरी शंकर सीताराम दही चिवरा मीठा राम है आलू दम परोरा दम 22 गिलास पानी है पनीर फूक फूक हड्डी गुप गुप यार मंत्र तेरा बाबू जी के बियाह में पढ़े के चाहता ना दुल्हा शोभत नहीं खान नाट टईटा से ठोक दी चाहे हथौड़ी से बुलडोजर बाबा के जेसीबी ले आवता वही से ठुकवा दिया।